ख़बरुनि अपडेट जे सिलसिले खे अॻिते वधाईंदे मेहर मां खे ख़बर ॾींदा हलूं। मीर रियाज़ सूमरो जे रिपोर्ट मुताबिक़ मेहर भरिसां ॻोठियो घाड़ी में शमन अली ओठो जे घर ॿाहिरां ओचितो बाहि भड़की पई। बाहि लॻण सबबि घर जे ॿाहिरां ॾिनल लोढ़ो ऐं 300 खां वधीक पयल पलाल जा लोलह सड़ी विया। जॾहिं त बाहि घरनि ॾांहुं वधण ते ॻोठण जी कोशिश ऐं बर वक़्ति इतलाह ते फायर ब्रिगेड पहुची बाहि ते ज़ाब्तो आणे छॾियो। जॾहिं त घर मालिक शमन अली ओठो ॿुधायो त असांजे घरनि भरिसां पलाल खे अचानक बाहि लॻी वई, जंहिं सबबि 300 खां वधीक पलाल जा लोलह घरनि जो लोढ़ो सड़ी वियो आहे। बाहि सबबि पंहिंजा बछड़ा ऐं चोपायो माल घरनि मां कढी वरितो, जंहिं सबबि को जानी नुक़सान न थी सघियो। ख़बरुनि अपडेट जे सिलसिले खे अॻिते वधाईंदे ख़बर शामिल कयूं पिया मेहर खां। मेहर में अटक पंप भरिसां घर ॿाहिरां बीठल मोटरसाइकिल चोरी कंदे मुबैना चाबी चोर सोगो पुलिस हवाले। मेहर में बेटो रोड ते अटक पंप वटि आशिक़ खोसो जे घर ॿाहिरां बीठल मोटरसाइकिल जा ताला टोड़े हिकु मुबैना चाबी चोर मोटरसाइकिल चोरी करे फरार थियण जी कोशिश। चाबी चोर खे ड्रोड़ाए वारसनि सोगो करे छॾियो। CIA पुलिस हवाले, जिते सोगो कयल मुबैना चाबी चोर सुञाणप मेहर जे ॻोठ बाली जे रहवासी नादर जावरी तौर थी आहे। पुलिस सोगो कयल मुबैना चाबी चोर खां पुछागाछा करे रही आहे। फरीदाबाद रिपोर्टर अली हसन चांडियो। फरीदाबाद में मदरसा अरबी मोहम्मदिया में कुरान पाक की तालीम ॾियण ते 13 ॿारनि कुरान पाक नाज़रा मुकम्मल करण वारी तकरीब ते जंहिं में हड़ताल के अमीर आलमदीन मौलाना मसूद अहमद पवन आलमदीन मौलाना साईं जोहर ब्रोई मौलाना कारी अब्दुल रऊफ ब्रोई मोहसिन रजा चांडियो मोहम्मद हारून चांडियो मौलवी मियां मोहम्मद ब्रोई महबूब अली ब्रोई अली अब्बास ब्रोई नदीम ब्रोई सेठ अब्दुल कादिर बुगियो डॉक्टर अली शेर डेरो ऐं ॿियनि वॾे अंग में शिरकत कई। तकरीब के में हड़ताल के अमीर मौलाना मसूद अहमद पवन साईं जोहर ब्रोई ख़िताब कंदे चयो त मुसलमान पंहिंजे ॿारनि खे कुरान पाक पढ़ायो वञे त जीअं दुनिया में कामयाबी थिए ऐं आख़िरत में कामयाबी मिलंदी। हिननि वधीक चयो त दुनिया में आख़िरत जूं भलायूं क़ुरान पाक में आहिनि। फ़लस्तीन जी अवाम मथां ज़ुल्म बरबैद बमबारी कई वञे थी, उन जी निजात लाइ दुआ घुरी वई। हिननि मुसलमान मुल्कनि खे चयो त फ़लस्तीनी अवाम जी भरपूर मदद कई वञे। तकरीब में 13 ॿारनि खे गुलनि जा हार पाराया विया, महिमाननि खे तोहफ़ा पेश किया विया। आख़िर में ख़ैरात जो पिणु एहतमाम कयो वियो। घोटकी मां खे ख़बर ॾींदा हलूं। इमरान बलोच जी रिपोर्ट मुताबिक़ चीफ जस्टिस सिंध हाई कोर्ट जे हुकुम ते डिस्ट्रिक्ट एंड सेशन जज घोटकी अब्दुल कुदूस मेमन घोटकी जुडिशियल कॉम्प्लेक्स जे समूरनि जज साहिबान ऐं डिस्ट्रिक्ट बार जे वकीलनि सां गॾु KPS विंडो ब्रांच जो रिबिन काटे इब्तिदा कयो। इब्तिदाई तकरीब खे डिस्ट्रिक्ट एंड सेशन जज घोटकी अब्दुल कुदूस मेमन ख़िताब कंदे चयो त हिन ब्रांच खोलण सबबि आम माण्हुनि खे रिलीफ मिलंदो, हिक ई जाइ तां नकल कापी वठी सघंदा। डिस्ट्रिक्ट एंड सेशन जज घोटकी अब्दुल कुदूस मेमन जो वधीक चवणु हो त अदलिया अवाम खे वधि में वधि सहूलियत मुहैया करण जो सोचे रही आहे। इब्तिदाई तकरीब में सिंध बार काउंसिल जो मेंबर एडवोकेट अब्दुल रज़ाक महर, लियाकत अली मलाणो, अली असगर पहिरियार, मुश्ताक अहमद अब्बासी शिरकत कई, जेका मुकम्मल तस्दीक सेशन जज साहिबान घोटकी जे PA माजिद कोरी कई। मटियारी मां खे ख़बर ॾींदा हलूं। अज़ीज़ गुल खैबर जे रिपोर्ट मुताबिक़ SSP मटियारी नूरुल हक औरंद जी सख़्त हिदायतुनि ते मटियारी ज़िले जे पुलिस मंशात फरोशनि ख़िलाफ़ क्रैकडाउन तेज़ करे छॾियो। 40 लीटर कचो शराब, 900 अदद Z21, 225 अदद सफ़ीना, 100 अदद हथरादू गुटको, 130 अदद मेनपुरियूं हथ करे 13 मंशात फरोश गिरफ़्तार करे वरिता ऐं 4 ॼणा भॼी वञण में कामयाब थी विया। मटियारी ज़िले जे थाणनि जी पुलिस हाला पुराणा थाणो, न्यू सईदाबाद थाणो, भट्ठो फारिस थाणो, भिटशाह थाणो, खेबरानी थाणो, भाणूट थाणो, उडेरोलाल स्टेशन थाणो, उडेरोलाल विलेज थाणो ऐं CIA मटियारी जी पुलिस मुख़्तलिफ़ जॻहियुनि ते छापाहानी मंशात समेत 13 मंशात फरोश हरेको गुलाम मुस्तफ़ा कलोड़ो, हुसैन बख्श खासकेली, पहलाज मेंगवार, शरीफ शुटो, नज़ीर राजपूत, अमन माशी, बिलाल बागड़ी, अब्दुल माजिद शशड़, अशफाक राजपूत, सुधीर जमाली, वज़ीर रिंद, इरफान बकीरो खे गिरफ़्तार करे वरितो ऐं 4 ॼणा नईम उर्फ़ अल्ताफ़ राजपूत, बशीर हाजानो, मज़हर हाजानो, शाहिद उर्फ़ शीदी ख़ासकेली जिन भॼी वञण में कामयाब थी विया। मुख़्तलिफ़ थाणनि ते मंशात फरोशनि ख़िलाफ़ पुलिस सरपरस्तीअ में केस दाख़िल कया विया आहिनि। वधीक जांच जारी आहे। घोटकी मां खे ख़बर ॾींदा हलूं। महमद मलूक भुट्टो जे रिपोर्ट मुताबिक़ घोटकी शहर में केमिकल वारो खीर उरूज ते विकिरो थियण लॻो, इंतज़ामिया ख़ामोश तमाशाई बणियल। घोटकी शहर में केमिकल वारो खीर सरेआम विकिरो थियण जो इंकशाफ। घोटकी जे नेशनल हाईवे बाईपास ते महमद अनवर नाले शख़्स खीर विकिरो कंदड़ केतिरनि ई खीर फरोशनि खां ख़ालिस खीर मां मलाई कढी उन में केमिकल इस्तेमालु करे थो ज़रिया। घोटकी बहिराड़ीअ खां खीर खणी ईंदड़ खीर फरोशनि खां ख़ालिस खीर मां मलाई कढी खीर खे घाटो करण लाइ केमिकल इस्तेमालु कयो पियो वञे।
घोटकी खीर फरोश मशीनरी ज़रिए ख़ालिस खीर मलाई कढाए अनवर नाले शख़्स खे विकिरो करण बैदि शहरनि ऐं होटलनि ऐं ॿियनि हंधनि ते विकिरो कनि था। केमिकल वारे खीर पीअण सां मुख़्तलिफ़ बीमारियूं पैदा थियनि थियूं, जंहिंमें हेपाटाइटिस A, B, C, मादे जी ख़राबी, जिगर जी कमज़ोरी समेत केतिरियूं ई बीमारियूं पैदा थियनि थियूं। घोटकी इंतज़ामिया शिकायतुनि जे बावजूदि को बि तहरुक नाहे वरितो। शहरी घोटकी शहरनि AC घोटकी ऐं फूड कंट्रोल अथॉरिटी खां मुतालबो कंदे घुर कई त केमिकल वारो खीर बंदि कराए मुलविस माण्हुनि ख़िलाफ़ कार्रवाई कई वञे। मीरपुर ख़ासियाल कॉलोनी में मेहरान कॉटन फैक्ट्री खां बादल शाह ताईं सेवरेज जूं लाइनूं सालनि खां पोइ साफ़ थियण शुरू। गटरनि जे पाणी सां भरियल रस्ता पिणु साफ़ थियण लॻा। इलाइक़े रहवासियुनि में ख़ुशीअ जी लहर। मीरपुर ख़ाज़े UC 4 जे मैन इलाइक़े सियाल कॉलोनी जो मैन गटर लाइन ऐं रोड मेहरान कॉटन फैक्ट्री खां बादल शाह ताईं सेवरेज जूं लाइनूं सालनि खां पोइ सोशल वर्कर अब्दुल गनी सियाल ऐं अहमद ख़ान मरी जी कोशिशुनि सां CMO सैयद शफ़ीक अहमद शाह जे ख़ुसूसी ताउन सां साफ़ थियण शुरू थी विया। अब्दुल गनी सियाल ऐं अहमद ख़ान मरी मुताबिक़ CMO मुसलसल हिकु हफ़्ते खां गटर पाणी चूसींदड़ गाॾियूं, टर्बो मोटर इंजन ऐं नाला गैंग फ़राहम कया ऐं मुकमल ताउन कयो आहे। उन सूरत में हर हिकु मैनहोल साफ़ थींदो वञे। पाड़े जे मोज़िज़ चौधरी मलूक घमन, डॉक्टर सालिक मैमन, नूर नबी शेख, डॉक्टर ख़ालिद मूसा, हाजी असगर झंडेर, तनवीर मुग़ल खमीसी ठाकुर ऐं ॿियनि अब्दुल गनी सियाल ऐं अहमद ख़ान मरी जी महिनतुनि ऐं काविशुनि खे साराहियो ऐं उन्हनि जे चवण मुताबिक़ गटर लाइन सालनि खां बंदि हुया ऐं सॼो पाणी रस्तनि ते वहंदो हो। उन लाइ कई महीननि खां अचण वञण जो रस्तो न हुओ। इलाइक़े वासी अज़ाब में मुब्तला हुया। हिन महिल खां पोइ इलाइक़े में ख़ुशीअ जी समा ॾिसण वटां आहे। दादू मावा खे ख़बर ॾींदा हलूं। ब्यूरो चीफ साहिब खान हालू जी रिपोर्ट मुताबिक़ मेड़ में खदड़नि फ़क़ीरनि जे घर मां लखें रुपयनि जी चोरी। SSP दादू शब्बीर अहमद सेठार जो तकिड़ो एक्शन। जवाबदार जे घरनि ते पुलिस जो छापो, 8 जवाबदार गिरफ़्तार। SSP दादू SHO A ऐं B सेक्शन अनवर लिगारी ऐं सैद असगर शाह CIA इंचार्ज तारिक अब्बास सोलंकी जी मौजूदगी में SSP शब्बीर अहमद सेठार मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त मेड़ पुलिस मौक़े ते जवाबदारनि जे ख़िलाफ़ कार्रवाई करे बहादुरी कई आहे। जवाबदारनि पारां पुलिस मथां फायरिंग ऐं पथरा सबबि 5 पुलिस एहलकार ज़ख़्मी थिया आहिनि। ज़ख़्मी पुलिस एहलकारनि में 3 ॼणनि जी हालत बहितर आहे। बाक़ी 2 ॼणा लारकाने जे अस्पताल में इलाज हेठि आहिनि। हुन चयो त जवाबदार रतो खोसो समेत 8 जवाबदार गिरफ़्तार किया आहिनि। गिरफ़्तार जवाबदारनि वटां 3 कलेक्शन कोप, राइफलियूं, गोलियूं ऐं फुर कयल रक़म ऐं सामान हथ कयो आहे। हुन वधीक चयो त गिरफ़्तार जवाबदार रतो खोसो जे घर पुलिस टोड़े ड्राहे छॾियो आहे। पुलिस ते हमिलो ऐं फायरिंग कंदड़ गिरफ़्तार जवाबदार रतो खोसो ते 7 संगीन ॾोहनि जा केस दाख़िल हुआ। जवाबदारनि ख़िलाफ़ कार्रवाई कंदड़ पुलिस एहलकारनि खे इनाम ॾिनो वेंदो। ज़ख़्मी पुलिस एहलकारनि जे इलाज जो ख़र्चु पिणु पुलिस डिपार्टमेंट कंदो। हुन चयो त गिरफ़्तार जवाबदार रतो खोसो इलाइक़े में चोरी फुरनि जे वारदातनि में मुलविस हुयो। गिरफ़्तार जवाबदार पुलिस ते हमिलो कयो ऐं इलाइक़े में दहशत फैलाई। हुन जे ख़िलाफ़ दहशतगर्दी एक्ट तहत केस दाख़िल कया वेंदा। सॼे ज़िले में ॾोहनि खे ख़तमु करे अमन अमान सूरत हाल बहितर कई वेंदी। हुन चयो त 1 महीने जे दौरान 300 क्रिमिनल जवाबदार गिरफ़्तार कया विया आहिनि। पूरे ज़िले में 22 मुक़ाबलनि में हिकु ख़तरनाक धारियल मारियो आहे। ॾोहारनि खे माफ़ न कयो वेंदो। ख़बरुनि अपडेट सिलसिले खे अॻिते वधाईंदे ख़बर शामिल कयूं पिया सकरन खां। नफ़्सियाती सिहत अथॉरिटी सिंध पारां MNA हाल नवाबशाह में सिहत खाते ऐं PPHI जे हेल्थ प्रोफेशनल्स बाबति नफ़्सियाती तरबियती जागरता सेमिनार मुनक़िद कयो वियो, जंहिंमें प्रोफेसर डीन ऑफ मेडिसिन लिम्स जामशोरो डॉक्टर मोइन अहमद अंसारी, शोभा नफ़्सियात जे प्रोफेसर डॉक्टर इरफान शाह डिप्रेशन, परेशानी, ख़ुदकुशी ऐं मनफ़ी शख़्सियतुनि जे सबबनि, अलामतुनि ऐं इलाज ते अलॻि अलॻि लेक्चर ॾिना। सेमिनार में डॉक्टर सैयद ज़फ़र महदी, सेक्रेटरी सिंध मेंटल हेल्थ अथॉरिटी, डॉक्टर गुलाम रज़ा मेमन, एडिशनल डायरेक्टर प्लानिंग एंड डेवलपमेंट विंग कराची पिणु शिरकत कई। आख़िर में डिस्ट्रिक्ट हेल्थ ऑफिसर शहीद बेनज़ीराबाद डॉक्टर असदुल्ला डैरी ॻाल्हाईंदे चयो त असीं शुक्रगुज़ार आहियूं सिहत खाते ऐं PPHI समेत आयल महिमान प्रोफेसरनि ऐं डॉक्टरनि जा, जिन सेमिनार में शिरकत करे मौजूदा नफ़्सियात परेशानियुनि ऐं ख़ुदकुशियुनि जे वधंदड़ रुझान ते तफ़सीली रोशनी विधी। अहिड़नि प्रोग्रामनि में सिखण जा मौक़ा मिलनि था। आगाही सेमिनार में डॉक्टरनि, डॉक्टराणियुनि ऐं सिहत खाते सां लाॻापियल ऑफिसरनि पिणु शिरकत कई। ख़बरुनि अपडेट सिलसिले खे अॻिते वधाईंदे ख़बर शामिल कयूं पिया खानपुर महर खां। खानपुर महर में हथियारबंदनि जे हमले में मुबैना तौरु गोलियूं लॻण सबबि नौजवान ज़ख़्मी। ज़ख़्मी नौजवान जे वारसनि जो एहतजाज।
खानपुर मार लगे गोठियो कंडू गडानीअ में पुराने तकरार तां जवाबदारनि हमलो करे मुबैना तौरु गोली हणी नौजवान मियां दाद पुट बांदी गडानीअ खे ज़ख़्मी करे छॾियो आहे। ज़ख़्मी नौजवान जे वारसनि निसार अहमद गडानी, इमरान गडानी, असद अली, माजिद गडानी ऐं ॿियनि जी अॻुवाणीअ में एहतजाज कंदे मीडिया खे ॿुधायो त जवाबदार ख़ान मोहम्मद गडानी, गुल हसन काको समेत 5 जवाबदारनि ॻोठ भरिसां फसल ते बीठल असांजे नौजवान मियां दाद खे पिस्टल जूं गोलियूं हणी ज़ख़्मी कयो आहे ऐं जवाबदार खां पिस्टल बि ॻोठाणनि हथ करे वरितो आहे। जवाबदार फरार थी विया। मुज़ाहिरीन चयो त पुलिस बासर जवाबदारनि नथी करे ऐं असांखे इस्पताल इंतज़ामिया लेटर बि नथी ॾे। मुज़ाहिरीन एसएसपी घोटकी ऐं ॿियनि वसवारनि खां मुतालबो कयो त फौरी तौरु जवाबदारनि ख़िलाफ़ कार्रवाई करे असां सां इंसाफ़ कयो वञे।